आदिमाया शक्ती, सारी दुनिया बोजा उठाल तूची, सत्येरो गळा दकाल तूची, पापेरो खंडन करवाल तूची याडी। वा, वा, वा। दागणराज गणपती, काम लागो देव सुधी, हर हर महादेव पार्वती। शाबास। छोटेशे रूपेर माई। हावनी। शब्द रूपेती। हा, हा। गणपतीन धावा करा। जरूर आहे। आणि मग गणेकंती कार्यान सुरुवात करा। वा, वा, वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु। शाबास। मातृरूपेण संस्थिता। हा, हा। नमस्तस्यै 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 नमो नमः। नमो नमः। चालू विषय पर जगन राठोड नाईक, लाखी, ये बापूर, ये याडीर जमाई, इंदूर समिती, ही काहीच ललिताबाई। ललिताबाई जगन राठोड छोरी, गजानन जगन राठोड पोतो, शुभम, हा, वनिताबाई, सॉरी, वनिताबाई जगन राठोड, इंदूर समिती, ए राठोड परिवारे समिती आणि शुभम जगन राठोड पोतो, ए परिवारे समिती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। उचेर माई के नंतर विको। ट्रबल। कारण हॅलो। आज ये याडीरे श्रद्धांजली पर, वा, वा, वा। पुष्पांजली पर आये हे, से हमार 16 भाई सगासेण दुखेरे दुखवाटा पर, वा, हम सामील छा। हा, बरं। करतानी हाई याडी आप पुन्हा पुन्हा मळेनी। मळेनी भिया। बबलू महाराज बी को, माणिक महाराज बी को। जरूर आहे। ये रांग कुण कुण हमार राजू महाराज, साहेबराव महाराज बोले, वो बी के बी। हावनी। कारण भजन कच। काई रे? मारो जीवन मीठो बोलो रे। मारो जीवन मीठो बोलो रे सजना। हा, तेरे आत्मेल जाणो छ। काई ले जावा छा? काई कोनी। काई लेगी याडी? हा, हा। काईच कोनी लेगी। काई कोनी लेगी रे। भगवान एकदम काई कमारे छो येती लेरो देरो छे। छेनी, छेनी। भगवान तमनार इस्टेट देखेनी। हा, हा। तमार माडी बंगला देखेनी। देखेनी। फक्त भगवानेरो हाकेरो हाई 3.5 हातेरो शरीर छ। शाबास। ओपर मात्र जरूर काळेर उडी पडेवाळ छ। वा, वा, वा। ओपर? हा, हा। मार कंदत मत चाल। सरपंच कच्छ। हा, मळो, या केतना। पांडुरंग राठोड, इंदूर समिती, हा, 21 हजार रुपये मानवचा धन्यवाद बेटी पण समिती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। वा। मारो जीवन। जीविया जागिया। शाबास। फेर करा मलिया। बारीक बारीक छिच्यापर चमक जाय महाराज। ये हुंड्यांग बेटे जोको। ओके, ई किमेती अवकाळी महाराज आया। वखत वार केरे। काई केरे? निरे ज्ञानेश्वर महाराज आया चक्कोन। हा। 350। हा, तर दोस्त 100। निरे आज नाच चक्कोन। हा, नाचोच, नाचोच। केरे? थेट लार जोडी नाचतो, नाचतो। हा। हा। कारण? काई? मळो जीवन मीठो बोलो रे सजना। तेरे आत्मेल जाणो छ। आतेरो आतच मेले छ। शाबास। आणि आलादी निकळून जायचं। हा म्हणे। कारण? काई? बंगला गाडी। पाटे पर। पण बोले तेरे कोनी भजन। लावू करो नी बापू। काय लो? हा। वकील मामा नंदू चव्हाण, रेवाळ कुंभारी तांडा, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। पेटीमन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। खरे? काई रे? मळो जीवन मीठो बोलो रे सजना। ए रे, आत्मेल जाणो छ। कैलास कारभारी डोकरी देवर, इंदूर समती 51 रुपया। गणेश चव्हाण देवरच। मस्तच। इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। पेटीमन समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। मळो जीवन। हरिभक्त परायण बाबूराव महाराज, ये हमार मामा सामुती 51 रुपयारो बहुमान वच। वा। धन्यवाद। पेटीमन समती आशीर्वाद। हाव नी। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। बाबा, हा। काळ आये वाळो। काय डफडा वजावणारो? हा। काय ढोल तमाशा वजावणारो? वा, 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 वा। पण तमने काय आलो कोनी? हा, हा। तमने कोनी, मनाई कोनी कडे आलो। कोनी रे? हा। काळाची ओढी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माय बाप। सोडविना तेव्हा माय बाप। माय बाप। वा, वा, वा। याडीन बेटा कतरा छ? एक। एक बेटा। हा। हो? तीन बेटी। तीन बेटी। शाबास। तीन बेटी छ। हा, हा। एक बेटा छ। जरूर है। एक बेटा छ। बेटा। जरूर है। पण तिन्ही भेने। हा, हा। याडी जाय बाद। वा। भाईन गरज पडी। हा म्हणे। अन भाईन केरी छ। काई की? आप कुणसे वनेम देख्या? हा म्हणे। आप कुणसे जंगलेम देख्या? कत धुंडेवाळा छा? कत धुंडेवाळा छा? शाबास। जर भेन केरी छ। काई की? भाई बनाव फोन करन। वा, वा, वा। तरी पण भेन कछ। काई रे? काई आऊ? हा। याडी बिना। हा, हा। मंडप ठालो छ। ठालो छ रे। घर सुनो छ। शाबास। आंगणो ठालो छ। वा, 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 वा। आणि याडी जर वेती ती। हा। जन धासन आती ती। आणि आज भी वो एकले भाई मार संदेश छ भजने माईती। वा, वा, वा। जतरा याडी प्रेम करती ती। हा, हा। वतरी तिन्ही बेटी। हा, हा, वा। तमार दोई जणा प्रेम करेन छाय। शाबास। करेन? काई? न तो हानू किया भेन। काई? आवो वीरे भाव बारी मागेरी। वा भाई, वा भाई, वा। काही नाम येत छे, काही भेतारो चव्हाण साहेब? बॅनरे पर नाम छे नी? छोरा। हेमराज, हेमराज। हेमराज चव्हाण। हेमराज माणिक चव्हाण। हेमराज शिवचंद चव्हाण। हेलो, हा, तो स्वर्गीय कौशल्याबाई चव्हाण इंदुरो भतीजो म्हणजे छोरा हेमराज शिवचंद चव्हाण इंदूर समती 200 रुपयेर बहुमान। उंदूर सोबतच कौशल्याबाई देवर कैलास चव्हाण कोनी। पण समजे आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। भेन। वा। की भैया, भेन। वा, वा, वा। भाईरो न भेनेरो मोठो नातो। हावनी। याडी चलेगी। चलेगी रे। भाई फोन करन बुलाय। शाबास। भेन किय। काई? पंजाब डीलर, इंदूर समती 51 रुपया बहुमान वस्त, धन्यवाद। बेटी पण समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। तारी नगरी मा रे याडी रो तोटो। वा। आसरो रच बे आसरो। हावनी। आतरा आसरो रच कोनी काई? हा, हा। मायलेन हानू धासना वाटच। शाबास। पण आसरो तुटगो। हावनी। हाव आसरो? तुटगो रे। तुटगो। वा, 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 वा। जे प्रेम जो हा। हाव आसरो आज तुटगो। तुटगो भिया। कारण भेन विरेळान केरीच, कुआं विरेळा तारी नगरी म। जरूर। तारी नगरी म रे याडी रो तोटो। हा। याडी चावती ती। हा। कारण काई रे? हाई आसरो तुटगो। वा, वा, वा। मायरो सुनो रेगो, सुनो। रेगो। कारण कुआं विरेळा तारी नगरी म। वा। गोबरा बापनाजी राठोड, इंदूर समती 51 रुपया बहुमान हो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। कारण ई याडी छ। हा बा। आपणेन जन्मेन घाली छ। जरूर आहे। ये याडीर वस्तू बेटार माई एक रेगी छ, बेटीर माई एक रेगी छ। हा। बापेर वस्तू सुद्धा रेगी छ। हा। आणि याडी जरी एकटी चलेगी भिय, तरी एक वस्तू बेटारेन बेटीरे दिलेर माई रेगी छ, वो अध्यात्म छ। वा। आता केन कसो जमिय न जमिय, पण मार जो विषय छ, हा। म तमने तो जते ताणी लेजान घालतो आहे, वते ताणी म लेजार कोशिश करेवाळो छू। शाबास। कारण भजन कच। काई रे? याडी रो लोही रे, बापेरो हाडका। याडी रो लोही रे, बापेरो हाडका। शाबास। कच्ची माटी रोई पारायो मडका। वा, वा, वा। पाणी पिलो रे। अंग थंडे भरे रे। अंग थंडे भरे रे डेरका। थंडे भरे रे। डेरका। जना कोनी रे। जागो जाग बेडका भरन मेलो छ। हा। आणि जर पाणी पियेर हिय। शाबास। संताचिया संगती, हा, मन मिळो मार्गगती। वा, वा, वा। आकळावे श्रीपती येणे पंथ। टाइम आहे, वा। आकळा करू लागत छ। वा, वा। कारण अतरा बोलनताणी मार दी शब्देन पूर्ण विराम।